वठ पंहिंजा थांव। वताये फ़कीर जो एक दिलचस्प किस्सो। प्यारा दोस्तों, वताये फ़कीर जा किस्सा ऐं कहाणियूं असांजे यूट्यूब चैनल ते मौजूद आहिनि। वताये फ़कीर जा किस्सा ऐं कहाणियूं ॿुधण लाइ विज़िट कयो असांजो यूट्यूब चैनल। प्यारा साथियो, ॻाल्हि कंदा आहिनि त हिक दफ़े तमामु घणी तेज़ बरसाति पई। वताये जो घर बि कखनि जो अॼल हिकु झुगी हुई। सो मींहं में तेज़ तूफ़ान सभु किरी पियो। वतायो ऐं उन जी अमड़ ॿाहिरि घर जे अङण ते सुतल हुआ। तॾहिं ओचितो छित किरण जो फेको थियो त वताये जी माउ वताये खे चयो त अबा, वताया पाण ई पंहिंजी ढॻी त ॿाहिरि आयूं, पर भतु रधण वारो कुनू ऐं दिला ज़रूरु छित जे किरण सां भॼी टुकड़ा टुकड़ा थी पिया हूंदा। वताये फ़कीर माउ खे वराणियो त अमड़ ॻणती न कर, सुबुह जो तोखे तुंहिंजूं शयूं सही सलामत मिलंदियूं। जॾहिं सुबुह थियो त वतायो मस्जिद में अची पहुतो। वताये खे ॾिसी मुला चयो त वताया, कहिड़ी ख़बरचार आहे? वताये चयो त मुला, 2 देगिड़ा ऐं हिकिड़ो कुनो मां हिन मस्जिद मां खणंदुसि। मुला चयो त इहे सभु थांव ख़ुदा जा आहिनि, ख़ुदा जे घर में रखिया पिया आहिनि ऐं हीउ न खण। तंहिं ते वताये फ़कीर चयो त राति ख़ुदा मुंहिंजो वॾो नुक़सानु कयो अथसि, सो उन्हे करे मां ख़ुदा जा ई इहे टपड़ खणंदुसि। चई मुला, जे तोखे का ॾुखी ॻाल्हि थी लॻे त को मसइलो ई न आहे, तूं पंहिंजे घरां भरे ॾे या त माठ करे वेही रह, छो त वताये खे अॻु या पोइ इहे शयूं मोटाइणियूं आहिनि। ॿियनि जी चोरी मां कोन कंदुसि। जेको रहीम आहे, जेको करीम आहे, जेको हलीम आहे, त बाक़ी छा खपे? मौला महिरबान, सखी सुल्तान, बारीअ बुरदबार, जेको ॾेई न पचारे। वतायो फ़कीर अॼु उन वटि लंघी आयो आहे ऐं वताये जो थियल ज़ियान बि अॼु ख़ुदा ई भरींदो। वताये जे इन्हनि जुमलनि ते मुला खणी माठ कई। वतायो सामान खणी वापसि घर मोटी आयो ऐं अमड़ खे चयईं त ही वठ पंहिंजा थांव। दोस्तों, ही हुई असांजी अॼु जी वीडियो, अॼु जो दास्तान। उमेद कयां थो त हीउ दास्तान तव्हांखे पसंदि आयो हूंदो। जेकॾहिं पसंदि आयो हुजे त वीडियो खे लाइक कयो, यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं कमेंट में पंहिंजी राय ज़रूरु ॾिजो। मिलंदासीं हिकु नई वीडियो सां गॾु। तेसिताईं रखो पंहिंजो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़।